जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। कई झन अइसे होथे, अइसे। काबर अतका जुआर ले बइठे नइ सकत हे बिचारी, त अइसे होथे, एक झन ला देखे। कतक जुआर बंद होतिस ते ढलंगतेन दई दई। कइसे करबे? आन दिन सूत सूत के टकरा, आज वो सपेटा म पर गे। अरे एक कनी भगवान बर शरीर ला घलोक दुख दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन जग हवन तपस्या नइ कर सकन, ई तो तपस्या हे। कम से कम 2 घंटा भगवान बर तो बइठ के देखो, कइसे तोला फल नइ मिलही त कबे जी। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मोर कथा म दू झन प्राण त्यागे हे आज तक। दू झन माता मन, हे नी, कथा चलत रहय। एक झन मुसलमानिन माता हे, हाँ, मुस्लिम धर्म के, लेकिन वो कथा सुने ला आय, दुए पति पत्नी रहय, अउ कथा सुने हो, अउ कथा सुनिस हे, प्रसाद ला घलोक खाइस हे, खम्भा म अइसे उधे रहय, प्रसाद ला खाइस, अब्बड़ उमर हो गे रिहिस बिचारी। अइसे प्रसाद ला खाइस हे, अउ चल न डोकरी दाई किहिस, तहन वो तो चल दिस, अउ काला जो। देख, कथा सुने के बाद, प्रसाद खाए के बाद वो गिस हे, मैं केहेंव धन्यवाद हे माता राम। कम से कम उहाँ जाबे बताबे, कहाँ से आ रहे हो? कथे, कामता प्रसाद के कथा सुन के आत हन। कम से कम वो स्वर्ग म तो हमर नाम चल दिस। नानमुन पुण्यशाली हे। कइसे? ओ सुनइया घलोक अउ बोलइया घलोक। कम से कम नाम हर किस होही। अरे कोन बोल रहा था कथा? कथे, कुड़ेरा वाला बोलत रहिस हे। अउ ओला सुने हन, आरती होइस हे, प्रसाद खाइस हे, तब आए हन। नानमुन बात, दो झन के होय हे उसने, हे नी? मैं अपन आप ला भाग्यशाली समझे हंव कि बहुत, हाँ, पुण्यशाली जे कथा स्थल में, हाँ, कथा सुन के उपरांत आगे हे। ये जगह म तीर्थ के निवास रथे, हे नी? जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। अउ जेकर कथा होथे, ओकर जम्मो तीर्थ अउ जम्मो देवता के निवास रथे। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समय म कथा में प्राण त्यागत हे, नानमुन बात हे। कइसे? हाँ, ये पावर हे दाई ददा। दू झन। हाँ, उसलिस हे, अब अइसे उधर ही ते हे। समझ गे बाबा, ये तो हानते जात हे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समझइया ल इशारा काफी जी, समझ जा। समझ रहे हो? अउ समझ गे ती श्रोता हे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता राम राम राम, राजा राम राम राम। सुंदर। हाँ। बराती के तैयारी होए लगे, चलो चलो जल्दी बरात जाना है। धोती शेरवानी बंगाली, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टारबी नहीं, तैया बड़ सुंदर हे, देखना देखने। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर। त का सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथे में। त कइसे मउर सौंप दे? अइसे बंधाई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा, अइसे वाला मउर बांध। वो तो गाना बने हे जी। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो ओढ़त हे टीवी में, काला नहीं जान। अच्छा चीज ला अनुसरण करो, चेहरा अइसे दूल्हा के छुपे रहना चाहिए, जीवन भर तो डग डग ले देखही तोला। कम से कम एक दिन तो पर्दा कर। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली हीरो हीरोइन के गाना हे। अइसे अइसे गाना गाए तो भले वो मन प्रेमी हे, लेकिन भगवान के संदेश ल बताए हंव, गंगा अउ जमुना के मिलन। तब तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। पहिली गाना हे, पहिली वहू मन हीरो हीरोइन रहिस हे, लेकिन मर्यादा में रहिस। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। कोन बोलही तोला? अब आजकल के गाना ल ते बोले सकस ना सुने सकस। भगा के ले जाओ, मार रो भल। कोन ल भगा के लेगबे ते तमाशा करे बर? उसने सुनबे तब वो मति अच्छा रही का? जइसे पाथे तइसे गाना बना देथे आजकल, हे नी? एक ठन अउ गाना चलत हे, सब छोकरी मन सुनत हे चुप्पे खोली में। हाँ, हम सुने हन तब कहत हन, मोला ले जा भगा के बड़ा दूर, कनपट ला दे ओला। ओकरे बर पढ़ाए हे तोला, तोर दई ददा के बेइज्जती करबे। संस्कार ल बना। मोबाइल धरत हो तो वो चीज आना चाहिए, उसन उसन। आजकल उसने उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने उसने फिल्म बनत हे। अब 12वीं में लड़की, 11वीं टूरा सन बिहाव होत हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब हर चीज ला, हाँ, सोच समझ के बनाना चाहिए। बनात हस ते में, हाँ, समाज ह सुधरे भई, बिगड़े झन। ये भाव से बना तब ठीक है जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बनाना है भाई, बनाना है, चल, जो हो जाए, ऐसा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बराती पहुंचे लग गे, अउ जइसे बराती पहुंचिस, रावण अउ बाली के ना स्वागत करे लग गे। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर हो, तहन टिकान हो, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा हो। हाँ, त नाली मंद पी परे हे, तेला ट्रैक्टर में जोर। उसने बोलता है, राजा मन के उसने नहीं। हाँ, वो टिकान होय ते भांवर होय ते पानी नहीं पी, ते घुमात त मरत रहो दा। तारा अउ बाली, मंदोदरी अउ रावण अउ धर्म टीका टीकथे कोन? अउ मय दानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। सुंदर धर्म टीका होय लग गे, भांवर ओकर बाद बिदा करे लग गे, बेटी जा, आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती। सुंदर बिदा होय लग गे। बिदा होत हे तब रावण अउ मंदोदरी दोनों रथ में बइठिन, पुष्पक यान में चले जात। त गर्भवती हे ना, हाँ, मंदोदरी अउ तारा दोनों रथ में बइठ के बाली अउ तारा चल दिन अउ पुष्पक यान में जात रहा, तब मंदोदरी जानत हे, ये बड़ा दुष्ट हे, अगर गर्भवती कहिके मोला जान डारही, त जियत जियत काट दिही दई। त संत मन बताय रहय कि रावण अट्टहास करथे, गर्भ के बालक, हाँ, खसल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज, आपके बारे में अब्बड़ सुने हों, आप तो त्रिलोक विजेता हो, अब आप अट्टहास करथो त वहाँ डोंगरी भसक जथे कथे। अरे सके हे क्या? अट्टहास कर नहीं दई, जमीन में उतार। तब हाँसबे, तेहा अट्टहास करबे, ते पवन तेज हो जथे। अइसे किहिस गा, उतार दिस त गंगा बहात रहा, अउ गंगा बहात रहा, तेही करा मंदोदरी उतर के अउ कमर भर पानी में चल दिस। रावण हाँसे लग गे, रे, अतका डर हो गे आप ला? कथे, नहीं महाराज, अब अट्टहास करो। वो काबर कहे, तेला वो जानही बिचारी। अगर जमीन में गर्भपात होथे, त रावण ला जानकारी होही, मोर प्राण नहीं बाँचे। अब जइसे रावण अट्टहास करिस नहीं, ते सही में गंगा में गर्भपात हो गे, बहाय लग गे गंगा, हे नी, पिंड हा। कथे, माँ, तोला जगत पावनी कथे, आज, हाँ, ये पिंड ला तोर ऊपर सौंपत हों। मंदोदरी स्नान करिस, रावण सन में लंका चल दिस। अब पिंड बहात आत हे कहाँ? गंगा में। त तरी म साधु मन नहात रहे ददा। तब, हे गंगा मैया मोला लहरा ले लेना। वो पिंड आके एक झन साधु घेंच में रही हो गे गा। साधु कथे, रे, ये काकर पिंड हे? अरे काकरो होय, गंगा में तो आत हे का, पवित्र हे। एक काम करो, एला हंडी में बंद करके राख दो, गर्भ माने गे। मंत्र पढ़ दिन ददा साधु मन, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ओंघात ते सूत जाय उधर। बांध दिन मंतर, हंडी में बंद कर दिन ददा, हे नी? 10 महीना, 9 महीना वो पकही, तब फेर ओमे, हाँ, जीव परही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यज्ञ करत उही समय में रावण त्रिलोक विजेता रहा, ते टैक्स वसूल करवाय बर दूत मन ल भेजे लग गे। अरे दूत हो जाव, टैक्स वसूल करके लाव। सब राज राज में टैक्स वसूल करत करत आत रहे त साधु मन यज्ञ करत, अग्नि देवताय नमः स्वाहा। वो राक्षस मन ऊंचे उतर गे। ओए साधु मन, ते काय? टैक्स देव। तुमन कोन? कथे, हमन रावण के दूत अन। हमन ला दान पुण्य करे तेमे यज्ञ करत हन ददा। हमन कहाँ टैक्स देबो? नी देव। चकाचक हाथ ला गोंद दिन उकर। तुंहर लहू लेबो टेक्स। झोंको रे, कामे झोंक, उही हड़िया म झोंक दिन ददा। जे हड़िया म पिंड रहय, संत मन सराप दे लगे, "वाह रे दुष्ट रावण, ते संत महात्मा ल नी छोड़त हस, अउ रक्त ल टेक्स लेगत हस, जा मेरा सराप हे, ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हड़िया धर के गिस, रावण कथे, "काय रे?" कथे, "टेक्स हे।" "शाबास, शाबास नहीं, सराप मिले।" कइसे? ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही के। त मोर विनाश करे बर लाने हो तो कहा हो जान सुन के। एक काम करो, जाव एला दूसरा के राज में गड़ा दो। त कहाँ लेगबो महाराज? त एक काम कर, जनक के राज में गड़ा दे, जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ जनक दोनों शिव जी के चेला हे। एक दिन शास्त्रार्थ होइस ना, त रावण हार गे जनक करा। त वो, हे नी, प्रतिशोध बर वो हड़िया ल उहाँ गड़ा दे। त सराप तोला मिले, जनक ल थोरे मिले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़ा दिन, वो आगे गा। उही समय में जनक के राज में दुकाल पड़ गे। अरे 12 बरस, 12 बरस अकाल हो गे भैया। दुकाल पड़ गे 12 साल ले। जनक कथे जनता ल कइसे पोसांव? 1 साल, 2 साल होतिस ते राजकोष, हाँ, चलतिस। ये तो 12-12 साल के दुकाल हो गे, जनता ल कइसे पोसों? तब गुरु कर चले लग गे वो शिव जी करा, हर हर महादेव। कथे, "आव, आव जनक, आव।" कइसे आत? का बतांव महाराज, 12 साल हो गे, दुकाल पड़ गे, अन्न के दाना नइ होय हे, जनता ल कइसे पोसांव? एक काम कर, तोला नांगर फांदे ल लाग। कइसे गोठियाथस गा, अतरा भुइयां म कइसे नांगर चलही? अरे गड़े झन गड़े, करम के नांगर अउ धरम के बइला। तब करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। हे लगे जनक, करम के नांगर, धरम के बइला, हे नी? अब एला नांगर फांद, अगुवा नांगर तोर, पाछू म सब गांव के मन रही। कइसे? करम के नांगर, धरम के बइला। हाँ, अउ राम राम कहिके नांगर जोत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम सांचा, बिलई पीला बांचा। जब बिलई असन अवा असन में बांच गे भट्ठी में, त 12 साल के दुकाल ल कथस जी, सब ल पूरा करही भगवान। जा, नांगर कते भर्री म, उही भर्री में, जे भर्री म हड़िया गड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांगर खर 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 चलत हे, अब कोड़े रहय ते कोला परे रहय ददा, उही कर नांगर के नाक जब भग गे, हाँ, बइला तीर दिस, हड़िया भड़ंग ले निकल गे। नंगरिया मन आ पाछू म रहय ते अगुवा गे, हाथ धरे हंडा निकले, हाँ, तोर ददा निकले, देखबे। अरे खोलन तो दे रे ददा, अउ जइसे ओला खोलिस नहीं, ततका प्रकाशमय हो गे, ते सबके आंखी चौंधिया गे, कोनो देखेच नहीं सकस हो। अइसे सोन के सिंहासन में जवान कन्या, सात सखी एती, सात सखी एती, जनक जी आंख मूंद ली। हाँ, हे नी? ये प्रकाश हे ते कोई एरे गेरे प्रकाश नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आराधना करे लग गे, आंखी मूंदी त दिखिस। कइसे? ये आंखी में नहीं दिखे भगवान हे, ये दुनिया देखे के आंखी हे। कइसे? अर्जुन कर भगवान प्रकट हो गे कृष्ण। अर्जुन कथे, "कते कर हस गा, नी दिख।" तोर आघू म तो खड़े हों यार, तमाशा करथस तहू। दर्शन देखत हस तहू खड़े हो गे हों तो देखे नहीं सक।